जय जोहार। अब तक अउ दिन भर के खबर ल देखथन, चलव फटाफट। पइसा के रहत ल एक हफ्ता ल कूद कूद के पिए हे दारू, बिहान दिन पइसा सिरा गे त कहत हे अब मैं काम म जाहूं। मोर बर नवा फटफटी ले कहिके टूरा ह घर म दाई ददा ल करत हे हलाकान। ए टूरा ह बइहा हो गे हे साले कहिके ददा कर रोज खावत हे गारी मार। दारू पी के चलावत रहिस फटफटी ला, गिरिस त बया भुला गे, थोथना छोला गे। एक झन टूरी ह वैलेंटाइन डे म मोर बॉयफ्रेंड ह गिफ्ट नइ दिस कहिके एक हफ्ता ले मोबाइल ला बंद कर दे हे, टूरा गोठियाए बर तरसत हे। लपरहा समिति खोले हे नवा बाजा पार्टी, काकरो बर बिहाव म बजाना हे त दू ठन पौवा म बजा दिही। एक दिन म 300 रुपए रोजी कमावत हे टूरा ह, अउ उहू पइसा ल नशाखोरी म उड़ावत हे, बिहान दिन जुच्छा के जुच्छा। नगद 1000 रुपया उधारी दे रिहिस टूरा ल, पइसा ल वापसी करे के दिन म पइसा त पइसा, फोन ल नइ उचावत हे। एतिक बात ल ओतिक गोठिया के संगवारी संगवारी ल लड़वा दे हे, अउ अपन ह दांत ल निपोरत बइठे हे। आजकल के लोग लइका मन ह सियान अउ दाई ददा के बात ल नइ मानत हे, अइसन कुटहा लइका मन के जनसंख्या बाढ़त जात हे। नशाखोरी करे बर आजकल के लइका मन ह करत हे निपोर जगह जगह कर्जा बोड़ी, अउ पइसा दे के दिन म दांत ल निपोर देवत हे। 2 मार्च ले शुरू हे 10वीं 12वीं के बोर्ड परीक्षा। पढ़ई लिखई ल करे ल छोड़ के निपोर लइका मन एती ओती घूमत हे। ए साल गर्मी एकदम तान के करही तइसे लागत हे, अभी ले टोटा सुखावत हे। बर बिहाव के दिन आवत हे, त कतको झन टूरा मन के सेटिंग के बिहाव हो जही, तहन फेर निपोर सिंगल हो जही। टूरा मोर सेटिंग नइ हे, त काकरो होवन नइ दंव कहिके पांच झन टूरा के सेटिंग कर करा दिस ब्रेकअप। कबाड़ी टीना लोहा बेचत रिहिस ते आदमी ह आज सोना चांदी बेचत हे, किस्मत बने हे, जादा पीबे खाबे मत गा। गर्मी के दिन आगे त अपन अपन घर के कूलर पंखा बिगड़े होही तेला बनवा लव, नहीं त गर्मी म कुहर जहू। कम उमर म करत हे आजकल के टूरा मन ह नशाखोरी, अउ मत कर भाई नशा कहिके चेतावत हे त उल्टा गारी देवत हे। गर्मी के देखे नरवा डबरा मन सुखावत जात हे, अउ मछरी के लालच म डबरा मन ल छीत छीत के मछरी खात हे। जेन टूरा ह कभू अपन घर के बिजली बिल ल नइ पटाए होही, उहू टूरा ह आजकल टूरी पटाए हे, बढ़िया हे। संझा बिहनिया बोरे बासी ल खा खा के भैंसा बरोबर मोटा गे हे, दू झन आदमी ल अइसने फेंक दिही। घर अंदर मोबाइल म टावर नइ बतावत कहिके टूरा ह छानही म चढ़ के गोठियावत रिहिस हे, छानही के सबो खपरा ल रउंद डरे हे। मैं ह जे साग ल नइ खांव, उही साग ल घर म रांधे हे कहिके टूरा ह घर के सब्बो साग भात ल कुकुर ल दे दे हे, कुकुर के खवई नइ बनत हे। 10 रुपया धरा के टूरा ल भेजे रिहिस हे गुटखा ले बर दुकान, पता चलथे टूरा कहां हो गे हे फरार, अभी तक पता नइ हे। 50 किलोमीटर तक दूर अपन सेटिंग ल जन्मदिन के गिफ्ट दे बर गे रिहिस हे लिफ्ट म, बढ़िया हे। कइसे लगिस वीडियो तेला कमेंट बॉक्स म बताहू संगवारी, अच्छा लगिस होही त लाइक शेयर कर दू, अउ जे मन नया हो चैनल म, वो चैनल ला सब्सक्राइब कर दू।